Munjrao lagi malai sih, nggak kita hilang kok bang. Onda खान नहीं किया क्या? ठीक है, नमक से खाता है नहीं, नारियल कैसे खाता है? वही तो नारियल ही है ये। अच्छा, हमें मालूम नहीं ना, अब कभी नहीं खाया ना हम लोग। Surbaling hai bilang. मेहनत मानता हो उनके लिए मुँह। ओ कोई बात नहीं। तो गाइस कैसे लगा थे तुनी मन के यहाँ? एकदम मजा। पहले पहले घुसी न मजा लागत रे, ठंडा लागत है। बहुत हार्ड भाई साहब, बहुत हार्ड, मजा आई गला के। मोके तो और टेके छुआ फिलहाल हम निकले को लाइन और यहाँ टोबो भी रेडी हो चुके हैं। तो चला जल्दी एरोप्लेन में। तो तूने भी जबा नहीं जाए तो बर्बाद हम मोर ई ला उड़ान तो गाइस सबके के जोहार। तो कैसे ना हमारे यूट्यूब फैमिली। तो यार सॉरी बहुत दिन कर बाद में वीडियो अपलोड करा था और फिलहाल एखान मैं जिम लगी निकला था। तो आगे मिलो चला ब्लॉग में, आज घूमे भी जाए के तो बहुत मजा आई ब्लॉग में आज। तो चला फिलहाल जिम पुइक गेलो मैं और एक्सरसाइज मैंने भी करे के, शरीर के भी ध्यान देवे के और सांग मैंने पहले से पुइक जी रहा तो मैं लेट सालो और मैंने करते रहा। तो बस फिलहाल एखान मैं जिम पुइक जी हन और ये दूसरा वाला जिम के जो पिछड़ा वाला वीडियो दिख रहा नहीं दूसरा जिम रहा और उठो उदला बड़ी करे रहा और इटू बागराकोट करे। तो फिलहाल एखान मैं बागराकोट लमे हूँ और आज लेग डे है तो आज बोर्ड कर एक्सरसाइज करबो और पूरा हार्ड वर्क करके। तो चला आज कर ब्लॉग क्या करना जिम कर ब्लॉग आगे बढ़ाबो। दिल में मोकनी बसा ले, मोर प्यार ठुकरा ले, दिल में। फिलहाल हम कर जिम करे खोई लग और से लगिन हम निकला थे हम जाब घूमे लगिन। फिलहाल एखान हम निकले को लागिन और तो चला जल्दी एरोप्लेन में। तो तूने भी जबा सो गाइस फिलहाल एखान उदलाबड़ी से थोड़ी आगे जो फ्लाईओवर ब्रिज है वो ब्रिज से आगे यहाँ रोई नारियल पानी पिए लगिन। तो फिलहाल एखान नारियल पिया और तुनी मन भी ब्लॉग एंजॉय करा और यहाँ टोबो रोई के कोनो का चाहिए टोबो काहे जाउन कि तुनी नारियल पानी नहीं पीबा पियल से काले की बाढ़ेल जानो थाका ऊ का कहिन जे अरे ढुड़वा झोर की का कहिन से बाढ़ेल। तो हम पी के जाप और तुनी ब्लॉग के एंजॉय करा और मजा ले हम कर ब्लॉग के। तो जाने सकल टोबो का कहते का बाढ़ेल मैं जाना तुम का कहते तू माने कि तू नहीं बुझला ले ठीक है नहीं बुझला ले बाढ़ेल की जगह पिए के तो अपना रिक्स में पीबा और नहीं पीबा वाले काहे नहीं प्रभु। और चला पिए जा उसमें पानी नहीं आने दीदी, पानी नहीं वो हम लोग के लिए दे दो। एक में डाल के लेके जाएगा उधर फोड़ के खाएगा अंदर का, अंदर में मिलेगा ना माल बट्टी। तो फिलहाल हम इन हंसी मजाक करते निकल जाइन और यहाँ शॉर्टकट मिले तो से लगिन रानी चेरा वाला गेट से जाइन हम इन काले की यहाँ से भिरे हुए और रानी चेरा गाँव हुई के हम निकल जाइन गरुबथन। बस फिलहाल खान हम इन मेन जगह में पहुँच गए नहाक लगिन और गाड़ी माने यहाँ खड़ा कर दी और भीतरे भी चल जे रही कि एक बार में कपड़ा खोल देलो ओकर बाद में जो अंदर कहा थे कि कपड़ा काले खोल ले का कहना ब्लॉग काले शुरू नहीं कर ले कहा थे नहीं उल्टा उल्टा खाली गावन में चला धीरे भी हुआ थे मोर चला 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 चल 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 ये भी मौके बना दे मैं भी बना दे उनता तो जय हिंद। तो और का कर सपोर्ट करा ना, सपोर्ट करा नहीं सपोर्ट छोड़ दे दें कि नहीं तो ना बहुत सपोर्ट मतलब का कहना मैं तो फर्स्ट टाइम आऊँ कि जानी तो यहाँ पहले भी आई रही है नहीं। सो गाइस फिलहाल एखान में भीतरे इंटर हुई चिखन और इठू एगो रिजॉर्ट भी के और यहाँ साइड में नहाए के लिए जगह दियन स्विमिंग पूल। तो वहाँ और इसने नहाक भी आवे ना इसने भाड़ा दी के तो हम नहाए के लिए आई गए और अगर तूने मन के आवे के ले गरुबथान में यहाँ आई जबा अगर गरुबथान भीरे लोकेशन लगी बोले इठू एगो रिजॉर्ट है कि यहाँ आवे सकल तूने मन बहुत सारा आदमी माने आवे ना। फिलहाल एखान हम नहाए ढुका तो चला। तो गाइस फिलहाल एखान मैं आधा नहाई चुक रहा और। फोन चार्ज में रख रहा से लगिन ज़्यादा यहाँ वीडियो बनाए के नहीं सकलो। फिलहाल साहिल मैंने नहाते मैं चार्ज रख रहा मोबाइल के। तो गाइस फिलहाल एखन ई जगह कर एरिया कैसे नहीं को दिखाऊं मैं पूरा डिटेल में। चला ई गेट से भीतर ढुकलो मैं और ये रिजॉर्ट के पूरा इतना बड़े एरिया ही मैं यहाँ और एक बार रील्स बना के लिए आबू नियर लगा थे, एकदम अच्छा लगी यहाँ रील्स बना के लगी। छोटे बड़ा जगह है, उतना बड़े जगह नहीं खे, बस इतने ही। और यहाँ आगे स्विमिंग पूल है के ऊपर का ये घर का नीचे में, बस इतने और कितना दिखाबू। चला मैं स्विमिंग पूल ठिन जाके दिखाऊँ। यहाँ ये मैंने कपड़ा मैंने चेंज करा थे और यहाँ नोटिस बोर्ड देखे सकला कैसन कैसन रोल है। तो गाइस फिलहाल हम कर यहाँ तो फुल एंजॉय हो गया, नहाए दिलिन एकदम पूरा। एखन ठंडा भी लगा थे, एखन एकदम मस्त थोड़ा चाय दुकान में बैठ के खतरा चाय पिया। साहिल नियर ब्लॉग बना के स्टार्ट कर दिला आजकल मैं जो मुंह में निकला तो एक आधुन। तो बताओ का चाहिए मोर संगे जे भी रहेल नी मोर जैसन ब्लॉग करेला, जे मुंह में आवे लोहे बैक देवेला। मजा लगता ये माने नहीं ग्राउंड लेवल से नहीं पूरा पैसा कमाते हैं बोला से बुद्धि यहाँ नहाए का है नहीं दे माने 2-3 हजार में बहुत और जवा तूने भी अयो अल्लाह मुका घर इंस्टाग्राम में लिंक देवा लाइक तो हुमा ऐसन टिप बा बोले भीतरे जाबा, भीतरे जाके हुमा रजिस्टर करबानी खोले हुआ पैसा में नहीं रजिस्टर कर लिंक के छोड़ा लिंक मोटी नहीं। हेलो मोटी नहीं क्राउन एवन करबा और हमारे जैसा हिंदी में कोर्स हम इन जैसा एंजॉय करा। मालिक एक नहीं होते मालिक। फिलहाल एखन हम मैं हुआ ऊपर जाके देखो हुआ से व्यू कैसे दिसेल। बस फिलहाल एखन मैं रूम भीतर हूँ और यहाँ से ऊपर से अच्छा दिशा थे तो और साग मैंने हुआ बैठ दिए और यहाँ से थोड़ी कम व्यू देखा यहाँ कर जगह के। तो चला बस फिलहाल एखन हम कर सब कुछ हो गया यहाँ कर नहाक धोवाए के एखन निकला थिन और जाथिन जहाँ की ओर भी नहीं जइन, जहाँ की ओर भी नहीं जइन। हम हुआ का करे जाथिन, का करे जाथिन चाय पिए जाथिन यो हनी जाने ना। सो गाइस हम थोड़ी कुछ दूरिया जाए के चाय पिया सोच रहा जहाँ पहाड़ है चारों तरफ और अच्छा सुकून और फील आवेल तो वहाँ जाए के चाय पिया सोच रहा, लेकिन मौसम एखन ज़्यादा टाइम हो जाए थोड़ी कुछ अंधेरा अंधेरा दिशाते शायद तुमने मन के पता चलाते। और फिलहाल एखन हम छोटे बड़ा यहाँ दुकान है सामने ही हम चाय पी के हम निकल जाप फिल्म देखे के लगिन। विवेक नाकर फिल्म आई है नहीं तो वो फिल्म देखे के लगिन जाप, लेकिन टाइम में पहुँचाप कि नहीं पहुँचाप नहीं लगाते, अगर पहुँचाप ले देखा तो चला आगे मिलो। हम इन दुकान में रोईखिन और हम पियब चाय मने रम जबा चाय पी बात अब ये कवा। तो गैस फिलहाल 1 घंटा 20 मिनट कर बाद में हम इन कोई के लिए नहीं है थिएटर जगन, थिएटर तो नाले हो लेके तो फिलहाल अब जो भी है के तो फिलहाल एखन हम इन कोई के लिए और पोस्टर मैंने देखा दूँ तो मन के। तो गैस टिकट मैंने बुक हुई लग। हाँ कितना को एक तो बुकिंग 4 को एक। नाम बताए तो मन कर भी नाम बिहान में बता लो छुड़ी मन के इन्हें मैं जानो तो प्लानिंग कर शायद में पता नहीं यार कैसे लगी फिल्म मूवी मुझे कुछ पता नहीं के और टेलर माने कोनो भी नहीं देखो मैं। हाँ देखे पड़ी का होएला और अच्छा है ठीक है। और ई ब्लॉग में विवेक नाकर गाना तुम डालबू अगर कॉपीराइट अलग गाना ये ब्लॉग में डायरेक्ट डी प्रमोट करा कॉपीराइट आवे नहीं चाहिए। आई भी गेला कोले मैं डिस्प्यूट भेजबू इसने 2 हफ्ता 1 महीना वेट करबू ऊपर में भी रिप्लाई नहीं आला कॉपीराइट नहीं छोड़ला डायरेक्ट डी प्रमोशन फिल्म दीवाना पण बैंड हो जी डायरेक्ट। एरा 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 सामान खतरा ठीक के नहीं देखा लो नहीं ए छोड़ी जिंदा की मुर लगना। चलो।